ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। राष्ट्रीय मेडिकल प्रवेश परीक्षा स्नातकोत्तर नीट पीजी 2022 के परिणाम घोषित। प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत के खाली पद बर उपचुनई के काम काली ले नामांकन भरे के संग शुरू। अउ राष्ट्रीय पुरस्कार ले सम्मानित छत्तीसगढ़ी फिल्म भूलन the मेज ल छत्तीसगढ़ सरकार ह करिन टैक्स फ्री। अब समाचार विस्तार ले। राष्ट्रीय मेडिकल प्रवेश परीक्षा स्नातकोत्तर नीट पीजी 2022 के परिणाम घोषित कर दे गे हे। ए बखत राष्ट्रीय आयुर्विज्ञान परीक्षा बोर्ड ह सिर्फ 10 दिन म रिजल्ट जारी करे हे। वेबसाइट म परीक्षा परिणाम देखे जा सकथे। ए परीक्षा ह पाछू महीना के 21 तारीख के होए रिहिस। बोर्ड के मुताबिक नीट पीजी म सामान्य श्रेणी अउ आर्थिक रूप ले कमजोर वर्ग मन के छात्र के कट ऑफ स्कोर 800 म 275 अंक हे। त उहें, दिव्यांग मन के 208 अउ अनुसूचित जाति, अनुसूचित जनजाति के संगे संग अन्य पिछड़ा वर्ग के छात्र मन के अंक 245 हवय। प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत के खाली पद ल भरे बर उपचुनई के काम काली ले नामांकन भरे के संग शुरू हो जाही। नामांकन पत्र 9 जून तक भरे जाही। उहें, 10 जून के नामांकन पत्र के जांच करे जाही। 13 जून तक नांव वापिस ले जा सकही अउ 28 जून के वोट डारे जाही। छत्तीसगढ़ राज्य निर्वाचन आयोग के मुताबिक प्रदेश म सात जनपद पंचायत सदस्य, 118 सरपंच के संगे संग 630 पंच पद बर चुनई गैर दलीय आधार म कराए जाही। प्रदेश म एसो सहकारी बैंक के 50 ठिन शाखा मन म एटीएम खोले जाही। मुख्य सचिव अमिताभ जैन के अगुवई म होए बइठका म ये जानबा दे गिस। बइठका म प्रदेश म किसान मन बर जादा ले जादा बैंक शाखा अउ एटीएम खोले के संगे संग किसान क्रेडिट कार्ड दे बर बैंक मन ल लक्ष्य दे ऊपर विचार विमर्श करे गिस। ए मौका म मुख्य सचिव ह फसल चक्र परिवर्तन करइया किसान मन ल आगू लाए के संगे संग वर्मी कंपोस्ट के प्रयोग के बारे म घलो बताइन। बइठका म बेमेतरा जिला म पीपीपी मॉडल ले शक्कर कारखाना बनाए के बारे म घलो गोठबात करे गिस। प्रदेश म स्कूल शिक्षा विभाग के राज्य स्तरीय अधिकारी मन डहार ले 16 जून ले 15 जुलाई तक जिला के स्कूल मन म हुरहा जाके निरीक्षण करे जाही। निरीक्षण के बाद राखे गे बेरा के भीतर अधिकारी मन ह अपन प्रतिवेदन घलो प्रस्तुत करही। स्कूल शिक्षा सचिव डॉक्टर एस भारतीदासन ह नवा शैक्षणिक सत्र म शिक्षक अउ छात्र मन के उपस्थिति ऊपर विशेष ध्यान राखे के निर्देश दिन। निर्देश के मुताबिक जम्मो अधिकारी मन 16 जून ले 15 जुलाई तक निरीक्षण करही। अनुपस्थित अउ जेखर बाद गैर हाजिर पाए जाए स्कूल मन म शिक्षक मन के खिलाफ अनुशासनात्मक कार्यवाही करे जाही। राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन छत्तीसगढ़ के अधिकारी मन ह स्पष्ट करे हवय कि स्टाफ नर्स, शिशु रोग विशेषज्ञ, चिकित्सा अधिकारी अउ सचिवीय सहायक मन के भर्ती के काम ल नियम के मुताबिक अउ बिना गड़बड़ी के करे जाही। भर्ती प्रक्रिया म गड़बड़ी अउ एला एक महीना आगू बढ़ाए वाले वायरल होत खबर ह गलत हरय। प्रदेश म स्वास्थ्य सेवा ल मजबूत करे अउ बने ढंग ले मानव संसाधन दे बर राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन ह 914 पद म भर्ती करत हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म केंद्र सरकार ह 8 साल पूरा कर ले हे। ए विशेष मौका म आकाशवाणी समाचार ह विशेष कार्यक्रम के कड़ी म 8 साल सेवा, सुशासन अउ गरीब कल्याण ऊपर प्रसारित करत हे। इही कड़ी म आज निर्धन अउ समाज ले दुरिहा करे गे वर्ग ऊपर होए सफल योजना के कार्यक्रम प्रसारित होही। ए विशेष कार्यक्रम आज रतिहा 9:30 बजे स्पॉटलाइट म प्रसारित करे जाही। रायपुर बस्तर कोरापुट अउ बस्तर परिवहन संघ के बीच चलत विवाद ह आज खत्म होगे। दुनों संघ ह एक दूसर ल लदान दे के बारे म करार कर ले हे। परिवहन मंत्री मोहम्मद अकबर ह दुनों संघ के पदाधिकारी मन ल मिल बइठ के शांतिपूर्ण ढंग ले समस्या ल निपटाए के सलाह दीन। बइठका म दुनों संघ के बीच सहमति बन गे हे। बिना पर्ची या बारी के वाहन भरइया ट्रांसपोर्टर मन ल ब्लैक लिस्ट करे के संग जुर्माना के कार्यवाही घलो करे जाही। विवाद के स्थिति म संयुक्त परिवहन आयुक्त के अगुवई म समाधान निकाले जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ राज्य हज कमेटी डहार ले रायपुर संभाग के संगे संग धमतरी अउ कांकेर जिला ले हज म जवइया यात्री मन बर एक दिन के हज प्रशिक्षण कार्यक्रम राखे गिस, जेमा हज यात्री मन ल यात्रा के जम्मो अराकानों के संगे संग प्रशासनिक व्यवस्था, आपदा प्रबंधन, स्वास्थ्य अउ हज के दौरान बरते जाय विशेष सावधानी के संगे संग सऊदी सरकार के नियम कानून के बारे म प्रशिक्षण दे गिस। राज्य हज कमेटी के कार्यपालन अधिकारी साजिद मेमन ह बतइन कि प्रदेश के हज यात्री मन के रवानगी 18 जून ले 3 जुलाई तक अउ वापसी 24 जुलाई ले 13 अगस्त तक होही। बालोद जिला के स्व सहायता समूह मन के शत प्रतिशत सदस्य मन बर वित्तीय साक्षरता अउ जागरूकता अभियान चलाए जात हे। वित्तीय साक्षरता अउ जागरूकता अभियान बर छत्तीसगढ़ के बालोद जिला के चयन करे गे हे। ए अभियान के तहत अवइया 6 महीना म जिला म काम करत अग्रणी जिला प्रबंधक अउ नाबार्ड बैंक मन के अधिकारी डौंडीलोहारा स्थित वित्तीय साक्षरता केंद्र के संगे संग एनआरएलएम के प्रतिनिधि मन डहार ले कार्यक्रम राख के स्व सहायता समूह मन के सदस्य मन ल वित्तीय साक्षरता के संगे संग जागरूक करे जाही। विश्व साइकिल दिवस अउ आजादी के अमृत महोत्सव के तहत रायपुर म काली राज्य स्तरीय साइकिल रैली के आयोजन करे जाही। ये रैली रायपुर के कलेक्ट्रेट परिसर ले बिहनिया 8 बजे रवाना होही, जउन ह तेलीबांधा म जाके सिराही। ये रैली के आयोजन नेहरू युवा केंद्र संगठन अउ केंद्रीय खेल युवा कार्यक्रम मंत्रालय डहार ले करे गे हे। रायपुर के संगे संग ये रैली दुर्ग जिला के भिलई अउ बिलासपुर जिला के रतनपुर म घलो राखे जाही। राष्ट्रीय पुरस्कार ले सम्मानित छत्तीसगढ़ी फिल्म भूलन the मेज ला छत्तीसगढ़ सरकार ह टैक्स फ्री कर दे हे। मुख्यमंत्री ह फिल्म देखे के बाद ए फिल्म ल टैक्स फ्री करे के घोषणा करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि ए फिल्म ह छत्तीसगढ़ के गांव के ऊपर आधारित हे। जानबा के मुताबिक फिल्म भूलन the मेज संजीव बख्शी के उपन्यास भूलन कांदा ऊपर बने हे। ए फिल्म ल 67वां राष्ट्रीय फिल्म पुरस्कार ले सम्मानित करे गे हे। राज्य सरकार ह घलो एला 1 करोड़ रुपया के राशि ले पुरस्कृत करे हे। भिलाई इस्पात संयंत्र के ब्लास्ट फर्नेस 7 म होए हादसा के बाद बीएसपी प्रबंधन ह डीजीएम मैकेनिकल केएसएनआर रमेश ल निलंबित कर दे हे। उहें, ए घटना म मृत श्रमिक के पत्नी ल अनुकंपा नियुक्ति पत्र दे गिस। जानबा के मुताबिक, फर्नेस म मरम्मत के दौरान आगी लगे ले दू झिन मजूर झुलस गे रिहिन, जेमा ले एक झिन के मौत हो गिस अउ एक झिन मजूर गंभीर रूप ले घायल हो गे रिहिस। अंतर्राष्ट्रीय बैडमिंटन संघ डहार ले प्रदेश म अवइया 22 ले 25 सितंबर तक बैडमिंटन के इंटरनेशनल चैलेंज स्पर्धा के आयोजन करे जाही। भारतीय बैडमिंटन संघ के सचिव संजय मिश्रा ह मुख्यमंत्री ले मिले के बाद ए जानबा दीन। ए मौका म थॉमस कप विजेता भारतीय टीम के खिलाड़ी मन ह उपहार के रूप म मुख्यमंत्री बर अपन हस्ताक्षर करे बैडमिंटन किट भेजे हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। रायपुर के वृंदावन हॉल म जन संस्कृति मंच के रायपुर इकाई डहार ले 4 जून के प्रसिद्ध विचारक रामजी राय के किताब मुक्तिबोध स्वदेश की खोज के लोकार्पण करे जाही। कांकेर जिला के कोयलीबेड़ा म खुरतरई समिति डहार ले राखे गे 738 बोरा तेंदूपत्ता म आगी लगे ले जम्मो तेंदूपत्ता जल के राख होगे। जशपुर जिला म कुनकुरी पुलिस ह नौकरी देवाय के नांव म 30 लाख रुपया के ठगी करे के मामला म तीन झिन आरोपी ल गिरफ्तार करे हे। अउ रायगढ़ जिला म पुसौर पुलिस ह फटफटी चोरी के मामला म एक झिन आरोपी ल गिरफ्तार करे हे। एखर तीर ले चोरी करे गे 20 झिन फटफटी बरामद करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्रीय मेडिकल प्रवेश परीक्षा स्नातकोत्तर नीट पीजी 2022 के परिणाम घोषित। प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत के खाली पद बर उपचुनई के काम काली ले नामांकन भरे के संग शुरू। अउ राष्ट्रीय पुरस्कार ले सम्मानित छत्तीसगढ़ी फिल्म भूलन the मेज ल छत्तीसगढ़ सरकार ह करिन टैक्स फ्री। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।